लागे नौमी के भाड़ा तू भखले बारू माई दुर्गा में नहीं लगैले बारू करबू पूजनवा लागे चढ़ते दसैया के चलिए बलौआ दर्शन करे के बाद रन देवी मैया के चलिए बलौआ दर्शन करे के बाद रन देवी मैया के घरवा में नइखे धनी एको रुपैया कैसे तू करबू नमी के पूजैया जाई